यह प्रोग्राम चित्ता कैसेट कंपनी की ओर से पेश करते हैं। किस्सा है फूल सिंह नौटंकी, भाग नंबर 1, जिसके गायक कलाकार हैं राजेंद्र सिंह खरकिया व लीलम चौधरी। मेहरबानो, किसी समय का जिक्र है कि सियालकोट में राजा गजे सिंह राज करते थे, जिनके यहाँ दो पुत्र थे। बड़े का नाम भूप सिंह और छोटे का नाम फूल सिंह था। बताते हैं कि राजा गजे सिंह की एक दिन मृत्यु हो जाती है। मृत्यु के बाद राजपाट का मालिक उस भूप सिंह को बना दिया जाता है। फूल सिंह अभी कंवारा था। फूल सिंह का एक यार था सेठ कुंदनमल। एक रोज की बात है, फूल सिंह कहता कि यार चालां तो शेर का शिकार खेल के आएंगे। बताते हैं, और सेठ अपनी घरवाली से इजाजत लेके और फूल सिंह के साथ शिकार खेलने के लिए चल पड़ता है। शिकार खेल के दोनों जने आते हैं। आते ही वो सेठ कुंदनमल तो अपने घर चला जाता है और फूल सिंह अपने घर आ जाता है। आके अपनी भाभी से एक ठंडे जल का लोटा पाणी मांगता है। उसकी भाभी ने कहा कि देवर, आज तू 16-17 साल का हो गया, तेरा लाड प्यार मन्ने किया है, अर जै घणी खुशामद का भूखा सै, किसे नौटंकी ने ब्याह ल्या, नुए हांडे जा तू खागड़ की तरियां, मैं पाणी वाणी नहीं दूंगी। इसी तरह से दोनों देवर भाभी में तकरार हो जाती है। कैसी भला? हे रिस कर दोफारी खेल के आया, मेरी भाभी पाणी प्याइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जड़े अपना ब्याह करवाइए। हे रिस कर दोफारी खेल के आया, मेरी भाभी पाणी प्याइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जड़े अपना ब्याह करवाइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जड़े अपना ब्याह करवाइए। ए री जलता बलता आया सूं, मत नाटे, प्या दे पाणी। सूना खागड़ फिरे डांडता, हमने ना तेरी जाणी। ए री एक लोटा पाणी ने तू इनकार करे गर काणी। के तेरे नाक लिख राखी सै, हमने ढोल बजाणी। हे री प्यासा माणस तेरे बारणे, प्यासा माणस तेरे बारणे, मेरी भावज धर्म कमाइए। इसा धर्म का ज्ञाता सै तै, ब्याह का फर्ज निभाइए। हे रिस कर दोफारी खेल के आया, मेरी भाभी पाणी प्याइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जड़े अपना ब्याह करवाइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जड़े अपना ब्याह करवाइए। ए री लोग व्यवहारी, दिखे लोग व्यवहारी, प्यो लकवा तै तू पाणी ने नाटे। मेरे पे न्यू मस्त मलंग का पूरा कोन्या पाटे। मेरी आया पसीना गर्मी के मां, मेरा सिर भी चक्कर काटे। दो डिंग भर के घाल के पी ले, कौन पकड़ तन्ने नाटे। अरी घरां पड़ी का के सुख होगा, घरां पड़ी का के सुख होगा, मत ठाली बैठक खाइए। सिर पे धणी कमावणे आला, मत दीदे काढ दिखाइए। मेरी शिखर दोपारी खेल के आया, मेरी भाभी पाणी पिए री। रोज रोज ना हुक्म बाजता, जेल अपणा ब्याह करवाइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जेल अपणा ब्याह करवाइए। अरी घणी कसूती प्यास लाग री, दया मेरे पै कर दे। कई बार खावे, कई बार पीवे, कौन तेरा पेट भर दे। अरी कड़वी बोले ताती री होरी, क्यूं मन्ने कष्ट जबर दे। इब मांगे से सीला तेरे तू, कहेगा ताता धर दे। हाँ, तेरा इशारा समझा ना मन्ने, तेरा इशारा समझा ना मन्ने, सुधारा समझाइए री। तू बाळक नादान नहीं से, देख सिर पे मोड़ धराइए। मेरी शिखर दोफारी घाम पड़े, मेरी भाभी पाणी पिए री। रोज रोज ना हुक्म बाजता, जेल अपणा ब्याह करवाइए। रोज रोज ना हुक्म बाजता, जेल अपणा ब्याह करवाइए। अरी हो के बड्डी, दिखे हो के बड्डी स्याणी भाभी, तेरा नहीं नाटणा बणता। क्यांकी खातर टेल बजाऊं, कोन्या घूंघट तणता। अरी फूल सिंह से सादा भोळा, ना किले हवा में जणदा री। कमल सिंह ले कान खोल तू, असल बात ना सुणता। अरी बड्डी होके फर्ज तेरा यू, बड्डी होके फर्ज तेरा यू, तू हंस हंस लाड लड़ाइए। लाड लड़ाणा जाणेगी वा, देख नौटंकी ने ब्याही। मेरी शिखर दोफारी खेल के आया, मेरी भाभी पाणी पिए री। रोज रोज ना हुक्म बाजता, जेल अपणा ब्याह करवाइए। मेहरबानो, जब इतनी बात उस फूल सिंह की और उसकी भाभी की आपस में होई, तै न्यू कहण लागी, कै इसा सै तू नौटंकी नै ब्याह ल्या अर तेरा लाड प्यार जितना भी था मन्नै कर लिया, ये मेरे बस की बात नहीं सै। इतनी बात सुणते ही बताते हैं वो फूल सिंह अपणी भाभी तै न्यू कहण लाग्या, जितने भी तन्नै ताने मारे सैं, मैं अपणे बड्डे भाई भूप सिंह धोरै जाऊंगा और तेरे शीश को उतरवाऊंगा। इतनी बात सुणते ही उसकी भाभी नै सोच्या, यो तो अपणे बड्डे भाई भूप सिंह धोरै जागा और आते ही तेरे शीश नै तारेगा, क्यूं ना इसके तू लाड लड़ा थोड़ी बार। बताते जल का लोटा ल्याई, मार के जल के लोटे कै हाथ, our new कहण लाग्या, री सुण सुण के नै बोल भावज तिस मिटगी, तिस मिटगी री मेरी तिस मिटगी। जब इतनी बात सुणी फूल सिंह के मुंह तै, तो आपस में भाभी उसको मनाती है और देवर फूल सिंह उसको क्या जवाब देता भला? ओ हंसियां के मां, कर री थी क्यों का। ए री जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। हंसियां के मां कर री थी क्यों, बुरा मानै क्या बात का। ए री जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। हंसी ठट्ठे का के गिला आपस में सब करया करें। पाणी मांग्या तनै ताना मारा, सिर औरां के धरया करें। देख देवर भाभी सौ बर झगड़े, न्यू के छो में भरया करें। ए री गोली किसी बोली री हो सै, बोल के गम में घिरया करें। गोली किसी बोली हो सै, बोल के गम में घिरया करें। देखे हंसियां के मैं कहगी हो सै, हाय हंसियां के मां कहगी हो सै, नरम सुभा म्हारी जात का। ए री क्यों पुचकारे मनै जाण दे, मैं भूखा नहीं खुबात का। हंसियां के मां कर री थी क्यों, बुरा मानै क्या बात का। ए री जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। फूल सिंह जे रूस गया मैं, खा के पड़ूं तिवाड़ा हो। हाँ, इसी बीर की नहीं तसल्ली, जिसका भीतर काला हो। देखे कहे सुणे नै थूक बावळे, सहम करे क्यों चाला हो। हाँ, भाई भूप सिंह कै करूँ शिकायत, जुबान तेरी पै ताला हो। भाई भूप सिंह कै करूँ शिकायत, जुबान तेरी पै ताला हो। देखे तेरे भाई नै मत ना कहिए, ओ तेरे भाई नै मत ना कहिए, बधै कळे दिन रात का। ए री मूल करूँ ना टाल बता के, जीणा सै हवालात का। हंसियां के मां कर री थी क्यों, बुरा मानै क्या बात का। ए री जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। जहर दिखाई दे सै पाणी, के पीवै तेरे हाथ का। देख के पाणी की बात फूल सिंह आगे करूं मैं खोल नहीं। हाँ, तेरी बोली का जख्म जिसा कर सकता यो पिस्तौल नहीं। आए इस रंज नै तू क्यूकर भूले, मनै पाटता तोल नहीं। और जब तक घर में नहीं बड़ूंगा, पूरा हो तेरा बोल नहीं। जब तक घर में नहीं बड़ूंगा, पूरा हो जब बोल नहीं। देखे हाथ जुड़ा ले, पैर पकड़ लूं, ओ हाथ जुड़ा ले, पैर पकड़ लूं, घमंड नहीं इस गात का। टिकेला दासी के मां पाणी गेरा, झगड़ा था घणी स्यात का। हंसिया के मां कर री थी क्यों, बुरा मान क्या बात का। तेरी जहर दिखाई दे सै पाणी, के पीवे तेरे हाथ का। जहर दिखाई दे सै पाणी, के पीवे तेरे हाथ का। आगे पाछे देखण ने हो, कौन तेरे बिन न्यारा सै। मने देख के राजी कोना, भेद आलिया थारा सै। आए सूं भाइयां की कमल सिंह तू, घणा जान ते प्यारा सै। और करे चिकनी बात रहण दे, गात जोश में आर्या सै। करे चिकनी बात रहण दे, गात जोश में आर्या सै। बड़ी भाभी का वो दर्जा देखे, बड़ी भाभी का वो दर्जा जैसे दर्जा हो तमात का। तेरी सब क्याहें की मालक होगी, करती काम दो हाथ का। हंसिया के मां कर री थी क्यों, बुरा मान क्या बात का। तेरी जहर दिखाई दे सै पाणी, के पीवे तेरे हाथ का। जहर दिखाई दे सै पाणी, के पीवे तेरे हाथ का। मेहरबानो, मार के जल के लोटे के हाथ और अपनी भाभी से गुस्सा करके नू कहण लाग्या, तेरे शीश को तरवाऊंगा। अपने बड़े भाई भूप सिंह के धोरे पहुंच जाता है। मेहरबानो, राजगद्दी पे भूप सिंह बैठा था, देख्या अपने छोटे भाई फूल सिंह को, नू कहण लाग्या, रै भाई आगे नै आ जा। लेकिन फूल सिंह की आंख्यां में पाणी आ गया भाई को देखते ही। मेरा भाई, के बात? उसका सिर पुचकारा। सिर पर जब भूप सिंह ने हाथ धरा, हाथ को पकड़ लेता हो फूल सिंह और अपने बड़े भाई तै भूप सिंह तै न्यू कहण लाग्या, हे रे लाड चाव मट्टी में मिल गए, तू इब के पुचकारे सै। अरे भाई भूप सिंह, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै रे। लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। भाई भूप सिंह, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै। हे रे। लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। भाई भूप सिंह, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै। हे रे सोळे माथे ना कदे बोले, जब चावे घर जा ले, राजी होके कदे ना कहती, आ देवर भोजन खा ले। पाणी मांग्या था नू उठ बोली, आपे ही पी प्या ले। घणी खुशामंद का भूखा तै उस नौटंकी ने ब्याह ले। घणी खुशामंद का भूखा तै नौटंकी ने ब्याह ले। अड़े रहण का काम नहीं रे। अड़े रहण का काम नहीं। मेरे न्यू बोली मारे सै। भाई भूप सिंह, तेरी बहू मन्ने तान्यां तै सारे सै। हे रे। घर में हो रोज लड़ाई, न्यू के हो सै गुजारे। सब कुणबे की एक सलाह बिन सब दुख न्यारे न्यारे। अरे तेरी बहू के झगड़्यां नै जाणै अगल पड़ोसी सारे। घर के माणस लड़्या करै जब गैर बण्या करै प्यारे। घर के माणस लड़्या करै जब गैर बण्या करै प्यारे। लोग कहैं इसा जुल्म ना देख्या। लोग कहैं इसा जुल्म ना देख्या। अरे जिसा जुल्म थारै सै। भाई भूप सिंह तेरी बहू मन्नै बेटियां तै तारै सै। अरे। बात चाहे बाकी मन के, इब के कुछ मारे सै। भाई भूप सिंह तेरी बहू मन्नै बेटियां तै तारै सै। अरे भाई की जूं बण्या फिरूं था मैं भाई का हितकारी। भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी। दिखे राम लखन भरत शत्रुघ्न नै जाणै दुनिया सारी। राज तिलक की गेंद बणा के भरत नै ठोकर मारी। राज तिलक की गेंद बणा के भरत नै ठोकर मारी। आजकाल भाई के शरणै, तेरे आजकाल भाई के शरणै, यो खुद भाई तारै सै। भाई तेरी बहू मन्नै बेटियां तै तारै सै। अरे। भाई भूप सिंह तेरी बहू मन्नै बेटियां तै तारै सै। काम करण में कसर ना छोड़ूं, जो मेरे लायक जो सै। बाप बराबर समझूं था, मेरे नहीं जिगर में दोष है। तेरा कार व्यवहार करण में बता मन्नै कद सी करी लको सै। बड्डी भाभी नै रे छोटा देवर बेटे कैसा हो सै। लख्मीचंद के समझणिया माणस, लख्मीचंद समझणिया माणस, लोग सब तरियां हारै सै। सज्जनो, जब इतनी बात उस फूल सिंह नै भूप सिंह को कही, तो नू कहण लाग्या, "रे छोटू, एक बार हट के फेर बताइए।" नू बोल्या, "भई काम करण में कसर ना छोड़ूं, जो मेरे लायक जो सै, बाप बराबर समझूं था, मेरे नहीं जिगर में दोष है। कार व्यवहार करण में बता मन्नै कद सी करी लको सै, अर बड्डी भाभी नै छोटा देवर बेटे कैसा हो सै। श्री लख्मीचंद के समझणिया माणस सब तरियां हारै सै, अर भाई भूप सिंह तेरी बहू मन्नै नू ताण्यां तै सारै सै।" ला भाई, या ए बात सै के या ए बात सै? ला अगर या बात पाई नै, सुसरी के जाते शीश नै तार दूंगा। अपने छोटे भाई फूल सिंह को लेके वापिस महलों में आ जाता है। ओ भूप सिंह, भूप सिंह क्या अपनी राणी को समझाता है छोह में भर के, और राणी उसको क्या जवाब देती है? ए रै फूल सिंह पै रोब जमावै, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया या के? गलती ना मेरी सै। तू तो फूल सिंह पै रोब जमावै, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। ए रै फूल सिंह पै रोब जमावै, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। ए रै कट्ठा चूल्हा म्हारा दो भाइयां का, तू घर में एक लुगाई। दो पाटां के बीच फंसी मैं, सूझे कोन्या राही पति जी, सूझे कोन्या राही। ए रै सब क्याहें की मालक होके क्यों बैरण बरड़ाई। फूल सिंह नै घणी सता दी, लाग्या करण अंघाई मेरे तै, लाग्या करण अंघाई। ए रै क्यों बाळक पै दोष लगावै, क्यों बाळक पै दोष लगावै, झूठी हथफेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। तू तो फूल सिंह पै रोब जमावै, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। ए रै बड्डी होके फूल सिंह तन्नै चाहिए लाड लडाणे। के फल थ्याया लाड लडा के, देखे उल्टे मिले उल्हाणे पति जी, मन्नै उल्टे मिले उल्हाणे। अरे न्यू बोल्या यो मेरै ताना मार्या, कती ढेड गिरकाणे। हाथ पकड़ के कर बदमाशी, क्यों बण रे तुम स्याणे दोनों, क्यों बण रे तुम स्याणे? ऊत-रांड तेरै सकत कोन्या, ऊत-रांड तेरै रे सकत कोन्या, न्यू डूबा ढेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। तू तो फूल सिंह पै रोब जमावै, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया या गलती ना मेरी सै। यो तो मेरे पास में आके रोया, आंख्यां में भर लिया पाणी। झूठे आंसू गेरे सै हो, जाणे तो मदलाणी यो ते, जाणे तो मदलाणी। दिखे आज तै पहलां मैं ना रोया, ओ बोले झूठ गिरकाणी। उसने सच्चा क्यों कर कह रहा, करके मन्नै निभाणी पिया जी, करके मन्नै निभाणी। झूठ बात नै ऊपर कर री, झूठ बात बात नै तू ऊपर करी, साँच कड़े तै ले री सै। के बूझेगा मेरे पिया, या गलती ना मेरी सै। दिखे यो भी राजी, तू भी राजी, काम इसा क्यों करती ना? कमल सिंह तम दोनों प्यारे, पर थारे तो जरती ना या, पर थारे तो जरती ना। अरे बैर बांधणा आच्छा कोन्या, नीम प्रेम की धरती ना। करे बहू सनाता साजन, गल तै बात उतरती ना या, गल तै बात उतरती ना। तेरे गलत निगाह ना गेरण दूंगा, गलत निगाह ना मैं गेरण दूंगा, इसी के अंधेरी सै। के बूझेगा मेरे पिया, या गलती ना मेरी सै। तेरे फूल सिंह पे रोब जमावे, के हिम्मत तेरी सै। के बूझेगा मेरे पिया, या गलती ना मेरी सै। सज्जनों, बताते हैं, जब इतनी बात भूप सिंह की और उसकी राणी की आपस में होई, तो फूल सिंह खड़्या था, न्यू कहण लागी के पतिदेव, आपने कुछ तो सोचणा था। किसके बारे में? मेरे बारे में। के बात है? के तन्नै सारा कसूर मेरे पर डाल दिया। देखिए, तेरे इस फूल सिंह भाई नै सब किमे तोड़ के बगा राख्या मेरा तो। इतनी बात सुणी अर आंख्यां में पाणी देख्या अपणी राणी के, तो मोह में फंस गया घणा कसूती तरियां। Our new कहण लगा, रे फूल सिंह, सुण भाई। के? के भाई, अपणा लाठी झोला संभाल अर मेरे भामें कित्ते जा। सज्जनों, अपने भाई को, फूल सिंह को धमका देता है, बड़े भाई को और भाभी को त्याग के, और फूल सिंह उस सेठानी के पास चला जाता है। किसके पास? सेठ कुंदनमल की औरत के पास। जाके नै और जब पूछा सेठानी नै, न्यू कहण लागी, देवर, के बात? तो आपस में सेठानी के और फूल सिंह के सवाल जवाब होते हैं। कैसे भला? ए री लड़ भिड़ के नै काढ़ दिया री, जी दुख पाया मेरा। क्यूकर आणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। लड़ भिड़ के नै काढ़ दिया री, जी दुख पाया मेरा। क्यूकर आणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। ए री पाणी पे तकरार होई थी, लगी तन्नै मारण बदी। घर की बात घरां राख ले, रह जा देवर आप भी, हो देवर, रह जा देवर आप भी। न्यू कहती नौटंकी ब्याह ले, बण री ओड़ै खराबी। राख शांति फूल सिंह तू, कर द्यूं काम जवाबी, हो देवर, कर द्यूं काम जवाबी। मेरे पास ना है री, मेरे पास ना उसकी चाबी, जिसमें होया अंधेरा। मर्द माणस का के घबराणा, आवे कष्ट भतेरा। लड़ भिड़ के मैं काढ़ दिया री, जी दुख पाया मेरा। क्यूकर आणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। एरी घड़ी घड़ी में वा तो ताने मारे, जान फंद में फेरी। के बातां का गिला माने, समझ मेरी के कह री हो देवर, समझ मेरी के कह री। हद तै आगे बात लिकड़ के चोट लागेगी गहरी। तेरी अड़ी में आगे रहेंगे, बणके ने तेरे पहरी हो देवर, बणके ने तेरे पहरी। तेरी भाभी बणगी हेरी री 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 री। भाभी बणगी नागण जहरी, छुटा गई घर डेरा। किसे किस्म का भय ना माने, घर में माळ चौफेरा। लड़ भिड़ के ने काढ दिया री, जी दुख पाग्या मेरा। क्यूकर याणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। एरी मैं के जाणू, दिखे मैं के जाणू, नौटंकी का कित सै ठोड़ ठिकाणा। करण सिंह राजा की लड़की, चाहिए भाग अजमाणा हो देवर, चाहिए भाग अजमाणा हो। उस तक क्यूकर पहुंचूंगा री, ये चाहिए तने बताणा। पाछे देखी जागी पहलम, ना धो खा ले खाणा हो देवर, ना धो खा ले खाणा। ओ ते कुंदन मल मेरा, हे री री री, भाभी री। कुंदन मल मेरा यार पुराणा, यो माणस घणा को मेरा। फूल सिंह तू सिर माथे पे, समझ लिए घर तेरा। मत लड़ भिड़ के ने काढ दिया री, जी दुख पार्या मेरा। क्यूकर याणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। हेरी नौटंकी ते ब्याह होगा ते पक्का बणू बचन का। सारी बाधा दूर हटा दूं, घाटा कोन्या धन का हो देवर, घाटा कोन्या धन का हो। थारे बिना ना पार लागता, छेड़ रह्या काम बिघन का। कमल सिंह दे छोड़ जिकर ने, काम नहीं घणे दिन का हो देवर, काम नहीं घणे दिन का। फूल खिलेगा जब मेरे मन का, फूल खिलेगा जब मेरे मन का, बंध लेगा सर सेरा। सहज पके सो मीठा हो सै, चिड़िया रैन बसेरा। लड़ भिड़ के ने काढ दिया री, आज जी दुख पार्या मेरा। क्यूकर याणा होया फूल सिंह, पाट्या कोन्या बेरा। सजनों, जब इतनी बात हुई फूल सिंह की और उसकी भाभी सेठानी की, तो इतने में कौन के कुंदन मल सेठ आ गया। नू कहण लगा, रे सेठानी, यो लड्डू तन्ने कड़ै बिठा राख्या सै? नू बोली, ओ, आज तू किस तरह बोलण लाग रह्या सै? के मैं नू ए बोलूंगा। अरे के बात है, यो तो अपणा घर ना लड़ाई करके आ रह्या सै। नू बोली, फिर के बात होगी, भीड़ पड़ी मारया सै, इसका साथ देणा चाहिए। नू कहण लाग्या, ना। और के कहण लाग्या सेठानी ताई, और सेठानी उस तै के जवाब देण लागी भला? ए रे यो ते घर तै लड़के आ रहा, इस तै बोली सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। उत घर तै लड़के आ रहा, इस तै बोलिए सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। इसतै ज्यादा बोलण का ना ब्योंत सेठाणी म्हारा सै। अपणा तो यो खो के आ रहा, म्हारा खोवण आ रहा सै। इसने ज्यादा मुंह मत लावे, यो हांडे मलंग कवारा सै। अपणे भाई भावज के यो झूठी तोहमत ला रहा सै। यो तो आप खोट में आ रहा, इसकी भाभी प्यावे हेर पाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। यो तो घर तै लड़के आ रहा, इस तरह बोलिए सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। भीड़ पड़ी में, ओ भीड़ पड़ी में आया सै, यो करड़ाई ने घेरा सै। और घणा मत दुखी करे, यो पहलम दुखी बतेरा सै। भोली भोली स्यान इसकी, चंद्रमा सा चेहरा सै। हंस के लाड करूंगी, यो ते छोटा देवर मेरा सै। हंस के लाड करूंगी, यो ते छोटा देवर मेरा सै। मन्ने सब बातां का बेरा सै, मन्ने सब बातां का बेरा सै। इसी बेहूदी गिरस्ताणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। उत घर तै लड़के आ रहा, इस तरह बोलिए सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। अपणी आई बुगला मरता तै क्यों मरी बुटेर बता। सैम बिराणी जोखम अपणे सिर पै ले री गैर बता। इसने ज्यादा मुंह मत लावे, के देगा तने कमेर बता। जो घर क्यां का भी ना होता, वो किसका होगा फेर बता। तू किसकी कर री मेर बता, तन्ने रे इसकी चाल पिछाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। यो ते घर तै लड़के आ रहा, इस तरह बोलिए सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। भीड़ पड़ी में, ओ भीड़ पड़ी में आया सै, कुछ करिए दया बेचारे की। प्रेम भाव तै बूझे कोन्या इसके दुख सुख सारे की। आए का आदर करिए या बाणी सतगुरु म्हारे की। म्हारे ऊपर मेहर फिरेगी सच्चे गुरु द्वारे की। म्हारे ऊपर मेहर फिरेगी सच्चे गुरु द्वारे की। कह जगन्नाथ अपने प्यारे की, कह जगन्नाथ अपने प्यारे की, चाहिए हवा उड़ाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। वो ते घर तै लड़के आ रहा, इस तरह बोलिए सेठाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। अरे सेठाणी। के बात सेठ जी? एक बार चौथी कली हटके फेर बताइए दिखा। चौथी कली? हाँ। भीड़ पड़ी में आ रहा सै, कुछ करिए दया बेचारे की। हाँ। प्रेम भाव तै बूझे कोन्या इसके दुख सुख सारे की। हाँ। आए का आदर करिए, या बाणी सतगुरु म्हारे की, अर म्हारे ऊपर मेहर फिरेगी सच्चे गुरु द्वारे की। कह जगन्नाथ अपने प्यारे की, चाहिए हवा उड़ाणी ना, डूब गया क्यूँ पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। सज्जनों, जब इतनी बात सेठ जी ताईं सेठाणी ने कही, तो सेठ का दिमाग फिर जाता है और नू कहण लाग्या, "सेठाणी, तेरे सुपर छोड़ दिया, जो किमे करे तो कर दे, साइड देनी सी।" इब तो बताते हैं, फूल सिंह तै नू कहण लाग्यो, "देवर, देखे किसे चीज की काहली मत ना मारनी है।" कह, "क्यां तै भाभी?" कह, "अड़े तै लेके अर मुल्तान शहर की देहलियां तक नू मोहर असरपियां की लार ला दूंगी, पर लइए नौटंकी ने ब्याह के।" न्यू कहण लाग्या, "री भाभी, मन्ने नू बता दे, मुल्तान शहर कड़े सी सै?" बताते वह सेठानी उसको पता देती है और लड़का फूल सिंह सेठानी से यानी अपनी भाभी से पूछता है, कैसे भला? अरे नौटंकी तै ब्याह करवा दे, हे री नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्ने लिया आसरा थारा। मुल्तान शहर ने चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूँ सारा। हे री नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्ने लिया आसरा थारा। मुल्तान शहर ने चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूँ सारा। मुल्तान शहर ने चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूँ सारा। हाँ, पता ठिकाणा मालूम कोन्या, सूधी राह बताइए। मुल्तान शहर की रहने आली, जाके बूझनी चाहिए। पैसा धेला पास में कोन्या, यो भी जतन बनाइए री। धन माया की बोरी भर दूं, देवर मत घबराइए। हाँ, तेरी दया तै ब्याह हो जाते, तेरी दया तै ब्याह हो जाते, मिल जा सुरग द्वारा। छम छम करती आवे दोराणी, जागा चमक चौबारा। हे री नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्ने लिया आसरा थारा। मुल्तान शहर ने चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूँ सारा। मुल्तान शहर ने चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूँ सारा। हे री छेक जिगर में कर राख्या सै, छेक जिगर में कर राख्या सै, बैरण की बोली नै। फूल सिंह तू ब्याह के दिखा दे, रतन चीज अनमोली ने। नौटंकी बिन सबर मिले ना, मेरी काया डोली नै। हीरे पन्ने ले जा देवर, जड़वा अर्थ मंझोली ने। हाँ, सब तै पहलम थारे बाहरणे, सब तै पहलम थारे बाहरणे, डटेगा डोला म्हारा। राम करे तेरा दिल दीवा बळ जा चारों ओड़ का सारा। तेरी नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्नै लिया आसरा थारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। तेरी उनके लेखै जीऊं मरूं मैं, नहीं अड़ी मैं साथी। क्यां नै खाया फूल सिंह तू, हम खुद तेरे हिमाती। कही बात पै खर्या रहूंगा, करके करड़ी छाती। वार करण का काम नहीं सै, देवर मैं समझाती। तेरी आच्छी तरियां देख लिया मन्नै, आच्छी तरियां देख लिया मन्नै, कुणबा भाईचारा। मत घबरावे फूल सिंह तू, हो जा ठीक गुजारा। हाँ, नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्नै लिया आसरा थारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। हाँ, फंस्या भंवर में पार लिकड़ जा, नौटंकी ब्याही जा। उठेगी महकार कमल सिंह, डोले में ल्याई जा। यो ही एक काम बणे, बिना ना रोटी तै खाई जा। घाटा कोन्या किसे चीज का, दिख साफ राही जा। हाँ, थारे में के मन राम जी, थारे में के मन राम जी, आवे देण सहारा। फूल सिंह रंग न्यारा दिखे, आच्छा सुण विचारा। तेरी नौटंकी तै ब्याह करवा दे, मन्नै लिया आसरा थारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। मुल्तान शहर नै चाल्या जाइए, ब्योंत बांध द्यूं सारा। जब इतनी बात सुणी, तै न्यू कहण लागी, देवर काली मत ना मानै, के बात है? न्यू बोली के देवर, बांध बैठ जा, गावै गीत लुगाई, म्हारै बाजे बाजे गूंज उठे शहनाई, मुल्तान शहर की देवर हो ले राही। Our new बोली, देखियो ब्याह कर लियो उस करण सिंह की जाई। आए बात या खास बताई इस कुंदन की सेठाणी नै, और जब जी में जी आवे ल्यावे नौटंकी निमाणी नै। न्यू बोली, देवर अड़े तै लेके मुल्तान शहर की देहलियां तक, यानी राजा करण सिंह की देहलियां तक मोहर असरफी की लार ला द्यूंगी, पर ले ये नौटंकी नै ब्याह के। दे के अता पता अपने छोटे देवर फूल सिंह को और सेठाणी नै वहां से विदा कर दिया। मेहरबानों, बताते हों, फूल सिंह उस नौटंकी के बाग में बिना इजाजत के बड़ जाता है। आरामदारी से एक साइड में लेट रहा था, कौन के मालन आ जाती है और आपस में उनकी क्या झड़पड़ होती है भला। बिना हुकम तू क्यूकर बड़ गया? रे बिना हुकम मैं न्यूए बड़ गया। बिना हुकम तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। रे तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर्दाना। बिना हुकम तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। हाँ, तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर्दाना। सख्त हुक्म सै नौटंकी का, हरगिज नहीं डटण दूं। तेरी शरण पड़ेगी दया करे ते, आप भी नहीं घटण दूं। बाहर लिकड़ ले तेरा बाग में, कोन्या बख्त कटण दूं। तेरी तड़के चला जांगा मालण मत बेरा नहीं पटण दूं। तड़के किसने देख्या सै रे, मैं चालण दूं ना बहाना। अरे ले दे के डटण तेरी मालण, दे दूं माल खजाना। बिना हुक्म तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। हाँ, तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर्दाना। मेरे घर की चौधर कोन्या, क्यूकर तने ठहरा ल्यूं। तेरी एक रात तू डट लेण दे, मैं उठ सबेर जा ल्यूं। मेरा टुकड़ा खोया जागा, क्यूकर मन समझा ल्यूं। अरे ठहरावण के बदले मैं कोई काम तेरा संगवा ल्यूं। नौटंकी ते दगा कमा ल्यूं, कौन भरे हरजाना। अरे नहीं किसे ने दिखूंगा मैं, बण के पड़ना काना। बिना हुक्म तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। हाँ, तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर्दाना। नहीं मर्द का काम बाग में, लिकड़ बाहर परदेसी। तेरी करणे ने विश्राम मिली ना, छाया बागां कैसी। स्यात घड़ी में खबर लाग जा, लागेगी मेरी पेशी। हाँ, धर्म मूल के तावण लगी, मैं माणस ना निर्दोषी। नहीं लागती तेरे एक भी, कह ली बहुत जबाना। अरे घर आए सिर माथे हो से, जाणे सकल जमाना। बिना हुक्म तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर्दाना। और बहुत से ठौड़ ठिकाणे, जाके शहर में टोह ले। हाँ, तेरा के घट जागा री मालण, मेरी पौड़ ने हो ले। धोखा करणे आला माणस असली रूप लको ले। दिखे ऐर गैर तू जाणे मतना, सुखी निंद्रा सो ले। कमल सिंह हो बाहर बाग ते, ना श्रद्धा की है चाहना। अरे घणे काम का माणस सूं मैं, काम करूं मस्ताना। बिना हुक्म तू क्यूकर बड़ गया परदेसी बाग जनाना। हाँ, तू धमकावे मालण री खुद भाग शब्द मर